ताड़ी पानी के दिन बा जाए नहीं हो तो कोनो चीखना ले कोनो घींचे लगी। हाँ चीखने पर चीख जाई कोनो। लेकिन और जब महावीर भैया का आदेश गायब, लेकिन 10 मिनट चर्चा के बाद आज जाना लड़का के जन्म भइल बा हमरा मनोज बाबा के। यही राजा दशरथ के देखी बेटा के मरम उहे जानता जेकरा के बेटा भगवान तनी विलम्ब से दिले बानी। पुत्र के महिमा उहे जानता, बेटा बेटी के दर्द उहे जानता जेकरा बेटा बेटी में होखे में विलम्ब हो जाता, विलम्ब हो जाता। राजा दशरथ जी के चौथा पना गई लेकिन संतान ना रहे। लेकिन अयोध्या के कानून रहे कि केहू भी प्रजा के लड़का होखे तो सबसे पहले महाराज के गोद में आ जाओ, जाना सर राजा के बुझाइल कि ना ना हमारा संतान के आवश्यकता नहीं के, सब प्रजा हमार संताने बाड़े बबुआ। एक दिन देवता लोग के दरबार लागो रहे, वही में इंद्र भगवान के दरबार में राजा दशरथ जी गईनी और जाना कुर्सी पर दशरथ जी बैठल रहनी। इंद्र भगवान ओकरा के धुआवे लगनी। नारद जी नारायण नारायण करते महाराज दशरथ जी के यहाँ जाके कहनी कि महाराज एगो बात जननी है, जाना कुर्सी पर हुआ बैठल रहनी राजा धुआवले है का है रुआ निसंतानी बानी। वही दी राजा के बुझाइल के हमरू के लोग निसंतानी कहे वाला लोग बा। एक मतलब कि सबके आपन समझता नहीं, लेकिन लोग हमरा के आपन समझत नहीं खे। वही दिन तुलसी बाबा लिखतानी, राजा के मन में बड़ी गलानी भइल। भूपति मन माही अभयउ गलानी मोरे सुत नहीं, तो गुरु गृह गयऊ तुरंत महिपाला चरण लागी करी विनय विशाला। गुरु बसी जी के आश्रम में गईनी राजा अजा के पैर धके कनी कि ही गुरुदेव रउआ तो सब जानता नहीं त्रिकालदर्शी है, हमरा आंख से आंसू काहे गिरता। कहले कि राजा तू चक्रवर्ती सम्राट अयोध्यापति नरेश हुआ, तारे आंख से लोर गिरे के कारण का बा। कहले कि गुरुजी ए गुरुजी का बताई। अरे गुरु हो गोसैया रौरो, अरे गुरु हो गोसैया रौरो, अरे परतानी पैया रौरा जानते बानी। बाबा जानते न कि चेला के लोर काहे गिरता। अरे रौरा जानते बानी, पुत्र भी न सुना राजधानी रौरा जानते बानी। पुत्र भी न सुना राजधानी रौरा जानते बानी। ए पंकज बाबा घरवा में बाड़ी हमरा तीन तीन रानी रउआ जानत बानी। घरवा में बाड़ी हमरा तीन तीन रानी रउआ। ए महावीर भैया, महावीर राम नीरज राम मुखिया जी के परम मित्र बानी। एक आदमी राम के समय बन के एक जना हनुमान के समान बानी। आई हमरा घनश्याम बाबा गोड़ लगता नहीं के कहलम शिव जी के भक्त है, हम भाग जाइए शिव जी के परम भक्त है। ए बाबा अरे घरवा में बाड़ी गुरुजी तीन तीन गो रानी रउआ जानत बानी। लोगवा कहेला निसंतानी रउआ जानत बानी। लोगवा कहेला निसंतानी रउआ जानत बानी। घरवा में
भरल पड़ुए अरे घरवा में बाबे ए राधे श्याम बाबा सोनमा से चांदी रहुआ जानत बानी बाकी बेटा भी न सुन राजधानी रहुआ जानत गुरु जी कहनी कि हे राजन एगो काम करो धरहु धीर होई हे सुतचारी एगो बेटा खातिर हुआ तारा ई गुरु जी के आशीर्वाद बतारा 4 गो बेटा होई है कहली कि बाबा एगो जेकरा लड़का ने के 4 गो केंग हो जाई कहली कि विश्वास कर राजन एकरा खातिर पुत्र बेटी जकराओ आई हमरा समधी जी बैराम भाई के संधि हमरो माला एगो पहली माला समधी जी ए संधि जी आई एगो माला पहनी वो दिने का माड़ो में गोल बानी यहाँ लेनी देनी काती झंझट बह रहे तो हम ही जाके फरिया बनी कहने के बैराम भाई चुप चलबा कि ना दहेज का बोले दुल्हन ही दहेज है बहु निमन मिल गई तो बनन खुलाई में पाड़ा पाड़ी कहे के मैं कहता रहो बबुआ धरहु धीर हो हे सुतचारी अत्रिभुवन विवित भक्त भय जा राजन तेरा 4 गो बेटा होई लेकिन पुत्र वेशी जग करावो कली के बाबा उ जग के होई तो गुरु वशिष्ठ श्रृंगी ऋषि ही बुलावा कहले कि हे राजन तारा खानदान में जितना लोग के बाल बच्चा भइल बा सब जग हम करोले बानी लेकिन अब की पारी तारा बेटा खातिर हम जग ना कराए हम चलतनी छपरा जिला में तो गुरु वशिष्ठ श्रृंगी ऋषि ही बुलावा आ पुत्र काम सुबह जगे कहले कि ई जग हम ना कराए पंकज बाबा काहे कि जहाँ लड़का होखेला जोगाड़ बा उस श्रृंगी बाबा जाना तरह की जोगाड़ कहाँ बा रावण बड़ी रहे ए भाई हो रहे वो रावण के जब पता लागल कि राम जी हमरा के मार दी है तो रावण प्रतिज्ञा कर श्री राम जी मार दी है इकर न बियाह होई आ न लइका होई न रावण माराई तो कौशल्या के अपहरण करा ले लो और शादी करे गए कौशल्या से चाचा और कौशल्या का अपहरण हो गई बा बड़का के सवाल बा कौशल्या के बाप सोचले जे बेटी हैया नहीं के बारात के जवाब का दी कहां से बेटी ले आई तो अपना मंत्री के बोलोला सुमंत के कहले कि देखो सुमंत तू मंत्री हुआ घर के मालिक बाड़ो हमरा इज्जत के सवाल बा तू अपना बेटी के दे दे जे कन्यादान करके अपन लाज के हम बचा ली तो सुमंत के लड़की सुमित्रा से बियाह हो गई उन्हें सब बारात लौट के आई तेगो काठ के बक्सा में रावण कौशल्या के दहवा दिल रहे उ बक्सा के खुलवाल गई तो लड़की रहे राजा दशरथ जी कल कि तू अतः हमार नाम कौशल्या और उहे संगे हमार शादी रहुए लेकिन रावण हमरा के बक्सा में बंद करा के पानी में दहवा दिल बा कहले तो ते में तहार का दोष बा तू चलो अब रावण जान गल के लो एगो बिया रोकता नहीं तो डबल को ले लो तो रावण के लगा हठ जोग रहे हठ जोगी रहे रावण अपना मंत्र के द्वारा सोचलस कि बियाह करिए लेता तो बियाह कैले से का फायदा उहे काम करे तो मंत्र के द्वारा राजा दशरथ के मणि के अपहरण कर लेलो कि ना मणि रही ना लड़का हुई करो 11 गो करता रहो कर आ ले जाके मड़िया लंका में एगो घाड़ा में रख देता ओकर माई कहलिए बेटा रावण ई का हो आ तो जहर हो जे पी उमर जाई अब बहुत के जानते बानी राधे श्याम बाबा जवना चीज पर बैन लगा दे माना को दे बहुत के नजर ऊपर जाला बहुत के लोग कहला जे कीरिन उगल बा गोरहन लागल बा तकियो जो नाक खराब हो जाई बहुत के लोग झांकले जे केंगा लागल बा जेंगा अपना बिहार में दरुइया बन बा
पहले चालू रहे तो उतना मन ना करे आयो बेबरा ओद बोद के मन करता आइहो लोग नहीं के देखो जे माल कवन हो पहले हिलावे लो जो ओरिजिनल है कि डुप्लीकेट अब तो अनहरे में जाता रहे तलाक दे उझिल के गिरी सकी मोबिल तर दे मरल है अब पर दे चलते हाँ अपना घरे फगुआ के पुआ बनेला तो लइका ना खइए सब अब बैन में करिया अगर पूरा जाओ जरल तो दांत में लेके कौआ खाली भागे लगे सब वही रावण के माई सोचलस की कहत जे पी मर जाई तो काहे नहीं पी के मर जाई पुलस ऋषि के खानदान के हमने कहाई और खानदान में दागी लगा बता जे भी रावण के माई घाड़ा उठौलस तल रावण देखल रावण एक लात मरलस तो लंका से घाड़ा आ गई अपना जिला में सिरिंगी बाबा पूजा करो तले हाथों में गिर गई करे जो हो तो निमन चीज बा एकर नाश ना होला उहे अग्नि देवता के आवाहन करके कहले जी अग्नि देव ई थाती रुआ के देता नि समय आई त मांग ले ई बात वशिष्ठ मुनि के पता बा जे बाबा कहां जुगाड़वा धइले बारे आ एक बूंदों में से रावण के माई पी गई तब विभीषण जी के जन्म हो गई राजा दशरथ के खास बेटा विभीषण जी रहले ऐसे ब्लड ब्लड में मिल जाला अंत में रामा दल में चल गए रावण के दल छोड़ दे अब ये श्रृंगी बाबा भक्ति सहित मुनि आहुत दिने